हाय दोस्तों, आज हम भोजपुरी सिंगर उपेंद्र लाल यादव और साथ में हमारे भाई कृष्णा प्रेमी प्रधान, आप लोग बहुत अच्छी खासी चेहरा से वाकिफ हुए। आज हम दोनों भाई बहुत खुशी के बाद आज हम दोनों भाई आज मिलने जाए। आज ललिता फिल्म्स के ऑफिस में बैठल बने जाए। रवि भैया के बहुत सारा प्यार दुलार आशीर्वाद भी बा और बहुत तमाम गीत भी कंपनी से हमने जाके आइल बा, जौन की आप लोगों के बहुत आशीर्वाद मिलल बा, बहुत प्यार मिलल बा। टमाटरी बदल गई, उपेंद्र के सच्चाई, काहे डेराई घोटे में, काटब गणासी से। हमारे कृष्णा भैया के भी बहुत तमाम गीत आइली जा। थोड़ा कुछ सोचनी जा कि साथ में बैठ के कुछ अपना ललिता फिल्म्स खातिर कुछ दो शब्द कहल जाता तो हम सबके प्रणाम करता नहीं भैया। हम आपको छोट भाई गायक कृष्णा प्रेमी प्रधान, बहुत खुशी की बात बा कि आज मन ललिता फिल्म के ऑफिस में बैठल बने जाए और आप लोगों से हाथ जोड़ के विनती बा कि ललिता फिल्म के जरूर आगे बढ़ने का आप लोग कोशिश करी। आप लोगों से ये हमारी उम्मीद बा, गुहार बा। हम उनके गाना आयल बा, जो गाना के नाम बा सैया बाड़े बछरू। वो गाना के आप लोग सुनी जाए और सब्सक्राइबर जरूर आप लोग करी। बछरू बाने तो भाई लोग पूछत था कि आखिर वो बछरू का मतलब होला का चीज, आखिर कैसे बछरू बाने कुछ का के दुलाइन सुनावा भाई लोगन के। अरे मिसी देहिया जवान करतनी रे, मिसी देहिया जवान करतनी रे, असैया बहाड़े बछरू सयान करतनी रे। भैया जरूर आप लोग सुनी और सब्सक्राइबर जरूर आप लोग एक बार लड़की बटन के जरूर आप लोग दबाएं। जौन ललिता फिल्म्स के जौन लाल बटन बा, एक बार लाल बटन के दबा के एक बार जरूर सब्सक्राइब करी। काहे कि हम जाके आए वाला समय में भी अभी यही महीना के लास्ट तक हो सके तो दोनों भाई के जोर तोर में एगो एल्बम आवता ललिता फिल्म से। जौन हमारे एल्बम एगो बहुत हालाहे लॉन्च भयल है, काटब गणासी से। चाहतनी कि दो लाइन सुना दे। बहुत पब्लिक के बहुत आप लोगों के आशीर्वाद प्यार दुलार बा। जहाँ भी हमने जाते हैं जब प्रोग्राम करे, स्टेज शो करे, तहाँ ये गाना के बहुत डिमांड भी बा। जौन गाना के दुर्गा बेदर्दी जी अपना कलम से बयां कैले बाणे एगो मेहरारू के वियोग बाई। वाह बार भैया वाह। कि राजा जी बहरा करे नौकरिया और मूसर के बिना तरसे वो खरिया, और कि चौकी ही खोजे बेला न साखी, और पिया न आइले झांसी से, हो कि झांसी से हमन करे काट दी जबनवा दोनों गड़ासी से। और कहते कुल के सामान सौदा का होइए जब तू ही ना रहबा ये मुअनु। और हाथ जोड़ के ये निहोरा बा, निवेदन बा कि दोनों भाई के गाना अगर आप लोगों के पसंद आए होके तो आशीर्वाद जरूर दे। और ललिता फिल्म्स के जो नीचे का लाल बटन बा, वो लाल बटन के दबा के एक बार सब्सक्राइब जरूर करब। जय हो भाई लोग।